अबे दारू ला फुल्की में नहीं खवावे रे। दारू ला गुपचुप में नहीं खवावे, बने कुकरी सुकरी नहीं लाता बे। वही तो बात बे, बंदर क्या जाने अदरक का स्वाद। अबे यही में तो मजा है बे। अले दो चार बोज। Double again. गुपचुप मा दारू पिए के काकर आइडिया रहिस हे, मजा आ गे। मजा आ गे। मोर आइडिया रे भाई रे, मोर आइडिया जाने। अबे ढकेल मत ना रे। नहीं ढकेलत भाई, नहीं ढकेलत भाई। मजा नहीं आइस यार, हमर आशिक दोस्त नहीं आए, वो कैसे धुरिया में बैठे, हमन के संग कैसे नहीं बैठे? अबे ओला देवदास के भूत धरे, तेकर पाय के नहीं बैठे कर हमन करा। अबे शाहरुख खान नहीं मरे तो ओकर भूत कैसे धरही बे? सही कहथस भाई तैं। अरे पगला हो, पारो के देवदास कहाथंव, पारो के, जे हा आने डौका बना के भाग गे तो ओकर याद में मर गे। देवदास, ते देवदास ला कहाथंव जाने। अरे यार, आशिक तो तोर कस होना चाहिए जो अपन गर्लफ्रेंड के शादी में नाच के ओकर सहेली ला पटा के आ गे। अरे यार, वो जमाना में अपना भी आशियाना था यार। ये सब तो ठीक है, चला ओला पूछ के आथन कि का हो। अबे, ए पैक ला तो कम से कम सिरवावा, तेकर जाबो ओला का होय तेला। चला, चला, उठा, उठा। ए, माहुल दवा ना रे। माहुल दवा ना, माहुल दवा ना रे। माहुल दवा, माहुल। सब दिन तो तैं मारथस अब्बड़ फांस, आज कैसे दिखत हस तैं देवदास? अरे का करबे यार, आ गे हे वैलेंटाइन डे के साल, अब हो गे हे मोर जी के जंजाल। अब मोर सेटिंग ह करत हे बड़े बड़े गिफ्ट के डिमांड, जेकर खातिर बढ़ गे हे मोर गरीबी, अउ हो गे हंव मैं एकदम कंगाल। अब कैसे करां, वैलेंटाइन डे के गिफ्ट के पैसा बर जुगाड़ नइ होत हे, अउ तुमन मदद करिहा तभे बनही रे भाई हो। टूरी के चक्कर इसनेच होथे यार। तोर ददा कना पैसा मांग के देखे का बे? अरे मांग डारे हंव रे भाई, काय कही तेला देख ले दे सुन न। अउ तुहू मन सुना दे। हेलो मोर कलेरा के गुरतुर बीजा। हाँ बोल, मोर बोइर गुठली के चिरौंजी। का हो गे ओ मोर सेमिनार? तोर मया के चक्कर म ना मैं गांव म बदनाम हो गेंव, लूट गेंव, बर्बाद हो गेंव। मैं कोन से कलेक्टर बन गे हंव का वो? ओ सब ल तैं गोली मार अउ वैलेंटाइन डे म मोर बर का गिफ्ट लेबे तेला बता। ये साले ला वैलेंटाइन डे म लड़का मन लड़की मन ला गिफ्ट देथे अउ लड़की मन कछु गिफ्ट नइ देवय का लड़का मन ला? का बोले रे? एक बार फिर से बोल तो तोर थोथना ला कुचर दूं, समझे? ए दादा, कछु गलत बोल डारेंव का वो मैं हव? हाँ, त तैं ए बता, मोर बर गिफ्ट खरीदे हस कि नहीं? त गिफ्ट देना जरूरी हे का वो एकदम? हाँ, अगर तैं नहीं देबे त तोर मोर ब्रेकअप। हेलो, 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 ये काट दिस कस तो लागत हे। लागत हे मोला गिफ्ट खरीदेच बर लागही। अब पैसा कहाँ ला पावां मैं ह ददा, कहाँ ला लावां पैसा मैं ददा? ए ददा, ददा कइसे बार बार मोर मुंह म आवत हवय। लागत हे मोला ददाच कन जाए बर लागही त बात ह बनही मोर। ददा कन पैसा मांगिहां अउ तभे मैं ह गिफ्ट ले सकिहां कस तो लागत हे मोला। जाके देखत हंव ददा कन मैं। बर्दाश्त नहीं कर सकता, अब दूर नहीं रह सकता एक दिन, बर्दाश्त नहीं कर खड़ा है, खड़ा है, खड़ा है। तेरे बिन। ददा का ददा, काय करत हस? भाग बेटा, दिखत नहीं, बुता करत हंव तेला। अउ कहाँ बुलत रथस रे, एती तेती? ले आ गेस तब भाई के दे बुता ला करे लाग। देखत नहीं, अतकन तरिया ल कोर डारे, अतकन मेड़ ला फोर डारे मैं ह। अते एती बुलेच बुला, बुलेच बुले बोल तोर काम हे। मोर दिमाग म काय काय चलत हे, अउ ये ददा के तो काय न काय काम लगेच रथे, जब देख तब कुछु न कहीं टोकते रथे। एकरे सेती तो मोर घर आए के मन नहीं होवय, अउ बाहर म किंदरत रथंव मैं एती ओती। का का सोचत रथस बे, कहाँ कहाँ खोए रथस? कछु काम बुता तो तोला करे भी नहीं है। हमेशा तैं अपने बुता म लगे रथस, किंदरत रथस। देख ददा, आ गे हे अब वैलेंटाइन डे के जमाना, अउ तोर बहू ला हे मोला टाकीज म फिलिम देखाना। का कहे रे टमाटर के छिलका? नहीं ददा, कछु नो हे गा, स्कूल फीस पटाए बर ना पैसा लागे रथिस का। ते मोला ये बता कि मैं तोला सरकारी स्कूल में भर्ती करे रहें या कोई प्राइवेट स्कूल में भर्ती करे हवा? है? सरकारी स्कूल में तो आय गा। अरे, तोर पैसा मंगई ला देखत हवा, तो मोला ऐसे लागथे कि सरकारी स्कूल जगह म तोला प्राइवेट स्कूल में थोड़े भर्ती कर डारे हन रे। तैं 10 बार तो स्कूल के प्रिंसिपल ला पूछे हस कि ये सरकारी स्कूल है कि प्राइवेट स्कूल है कहिके। अच्छा बेटा, यही बात है ना, तो जा तोर प्रिंसिपल ला भेजबे तभे तो तोला पैसा दूहूं मैं हा। रोज के नौटंकी, जा भागे दल, फिर मार दहा दो तीन जगह। It's not what it looks like. हाय, हाय, बन गे। ददा हा तो आज मारी डारिस मोला प्रिंसिपल के चक्कर में, लटपट माचे। हाँ, अब पैसा के जुगाड़ तो नहीं होइस हे, जात हंव कका कना ना, जुगाड़ ला देखे पैसा के। देख गे सरपंच, डबल फसल कराए, पानी कका, कका। हाँ, कैसे हो गए? कका, कका, मोला पैसा के जरूरत रहिस हे, उधार ले लेथे का? ले ले, उधार हो तो बढ़िया बात है, उधार करके अपन काम बढ़िया मस्त कर। हाँ, तो दे देना तैसे कका उधार मोला का। उधार एक जादू है, तोला दे दहूं उधार ना, त ते गायब हो जाबे जाने। हाँ गा कका, दे देथे मोला, एकदम इमरजेंसी हे गा, समिति पटाए लागही आज मोला, दे देथे त बनिच जातिस। दे देना गा, वो तोरे भतीजा तो अतके तार जो जा तोला। त तैं हा दे देना, अतके बार कहा सकता, सरपंची चलाना कोई आम बात नहीं है, बहुत बड़े कलेक्टर सही रखथे बे, तब बनही बात है। दे दे कका, तोर हाथ पांव जोड़त हंव मैं हा। आहो ले दे देत हवं, लेकिन ना सरपंच चुनाव आथे, मोर जल्दी पैसा दे देबे, मैं तोला दे देत हवं। ये ले धर। ले बन गे कका, दे देता मोला, ले भाई मैं जात हंव, जय जोहार। हाँ, जय जोहार। तब बता रहा था, कैसे कहत रहे? आगे भाई, मजा आ जाही, सेटिंग ला खुश कर दहा, गिफ्ट दहा ओला। अच्छा बेटा, सेटिंग में पैसा पा गे हस, मोर पैसा ला आज दहा, कल दहा कहा। अगर दुनिया में हे तोला जीना, तो मोर पैसा ला चुपचाप वापस करना। समझ गे ना? वरना? नहीं सेठ, पैसा ला दे दे मोला, लटपट तो जुगाड़ होइस हे ए दारी के, अगले बार तुंहर पैसा सब ला दे दहा मैं। मोर एके ठन सेटिंग हे, लटपट होय हे, अउ गिफ्ट ओला नी दहा ना तो हा फिर ब्रेकअप कर दिही मोर संग। अरे ला, बत्ती पानी तो और कभू नी सुधरे हे। भाई गे, चला, एकर काम हो गे। आइंदा से पैसा ला चुपचाप वापस कर देबे। चला रे, धमकी बना दे तेरा, नहीं दी फेना ना, बढ़ा ला तोड़ दे भाई। देखे हगा मोर हालत ले दे, इसने तो होइस हे। ददा कन गे हाँ, कका कन गे हाँ, त लटपट पैसा के जुगाड़ होइस हे। अउ उहू ला मोर सेठ ह मारपीट के छीन लिस हे। अउ वैलेंटाइन डे के गिफ्ट के जुगाड़ नइ हो पाइस हे। अउ तुमन से मदद के आशा हवय, दू चार पैसा धरे होइहा त देखा। कतका पैसा लागे यार, बता तो। तुमन मोला 300-400 के व्यवस्था कर देथा ना, त ओतका मोर काम चल जाथिस भाई। हाँ, हाँ, व्यवस्था करो। कतक पैसा धरे भाई रे? दे दो, धरे दे। 100 रुपया धरे भाई। हाँ, दे दो, दे दो, मोला दे दो। It's not what it looks like. हाँ। क्या करना है रे? दे यार, तहूँ दे यार, 100 रुपये कम से कम 100 रुपये धरे भाई। दे। हाँ। ए भाई। दे, दे, दे मोला दे। 200 होइस हे, 200 में काय गिफ्ट आही? तहाँ कैसे नहीं देतस? हम दारू नहीं ला रहे हैं, पैसा के। सिरा के दे मैं। बे तोला मैं 500 दे रहे दारू लाने बा, तेमा के 100 रुपये बाँचे, चल उसको दो बे। हाँ, हाँ भाई, सुधा रा रा देत हव, खोजन दे मोला। थोक रुक। रा, रा। ये दे, काय रे? ये दे, ये दे, पाए पैसा। रा। ये दे। ए यार दोस्त, यार हमर भौजी हो यार, तैं का टेंशन लेथस? अउ पैसा के जरूरत हे, मोर करा फोन कर देबे। एक मिस कॉल मार, पैसा, पैसा बौछार कर दूंगा मैं। धन्यवाद रे भाई हो, तुमन बहुत बहुत तुमन के पैसा के व्यवस्था कर दे हे मोर का। हाँ। दोस्त तुमन कस होना चाहिए यार। ले यार, अब हमन चलत हन। हाँ, तैं भौजी बर गिफ्ट सिफ्ट ले लेबे। हाँ, भौजी बर गिफ्ट सिफ्ट ले लेबे, हमन चलत हन। हमन चलत हन। चल, चल, चल यार, चल यार।